सरिता। कथा सरिता कार्यक्रम च अस तुसेंगी डोगरी भाशा दे प्रसिद्ध क्हानीकारें दियां चोनमियां क्हानियां सना करने आं। अज्ज तुस सुनगेओ नरेंद्र खजूरिया हुंदे क्हानी संग्रैह नीला अंबर काले बदल थमां क्हानी अपना अपना धर्म। पढ़ियै सना'रदियां न कुसुम टिक्कू। ओह् फ्ही लेटी जंदा, अक्खीं मीटी लैंदा। अंदर बाह्र न्हेरा गै न्हेरा हा। उमर न्हेरे बिच गै ब्याही ही उसने। पर न्हेरा इन्ना भारा बी होंदा ऐ जे जिंदू पर ओह् इक बेथब्बा भार बझोए। एह् अज्ज गै सेही होआ हा उसी। ओह् उट्ठियै बेही जंदा, अक्खीं खोह्ल्ली लैंदा। इस कोठू बिच अज्ज ओह्दी खीरी रात ऐ। नेक नीति ते जिंद त्रोड़ मेह्नतू कन्नै गजारे दे 30 ब'रे ओह्दे सामनै ओह् सुक्के दे चीड़े दे बूह्टे आंगर खड़ोते दे हे, जेह्दी सारी सैलतन खलदरे राहें लटोई गेदी होऐ। अज्ज ढलदियें धुप्पै ओह् घरा छुट्टी कट्टियै इत्थै पुज्जा हा। सामनै बरांडे बिच बीबी होर खड़ोती दियां हियां। आखन लगियां, "सना चंदू, तेरी कुड़ी दा ब्याह् ठीक-ठाक ते होई गेआ?" उसने हत्थ जोड़ियै आखेआ, "हां जी, तुं'दी किरपा कन्नै सब किश ठीक होई गेआ। परमात्मा ने बड़ा गै भला मानस ते कमाऊ जागत मलाया ऐ। ब्याह् बिच उ'न्नै साढ़ा इक पैसा बी खर्च निं होन दित्ता।" बीबी होरें पुच्छेआ, "ओह् कि'यां?" "ओह् घरा बसदे न। अज्ज बी उं'दे कोल पराने धानें कन्नै भरोचे दे न। जानी जोगा जिन्स पट्ठा उ'नें गै लाया।" जागतै दा बब्ब आखन लगा, "ओ भाई, तूं गरीब आदमी ऐं। तेरे अग्गें अजें त्रै धियां होर न। साढ़े परमात्मा दा दित्ते दा सब किश ऐ। असें बस कुड़ी लोड़दी ऐ। होर ना दाजै दी लोड़ ऐ ते ना गै सुन्ने चांदी दी।" एह् सुनियै बीबी हुंदा मूंह् बठोई गेआ। "तां इ'यां आख जे तूं कुड़ी दा मुल्ल बट्टी लैता। पैसा नकद निं लेआ, ब्याह् दा खर्च लेई लैता। इसी कन्यादान निं आखदे। जे तूं इन्ना गै ढेई पेदा हा, तां साढ़े कोला ज्हार खंड दुआर गै लेई लैंदा। साढ़े ते कुड़ी दे घरै दा पानी पीना बी धर्म निं।" इक खड़बात चंदू दे मनै बिच्चा निकलियै जि'यां गले बिच अड़की गेआ। ओह्दे हत्थ पैर कंबन लगी पे। बीबी आखै दी ही, "हून इस घर तेरा गजारा नेईं। तेरे हत्थै दा पानी पीना बी धर्म निं रेहा, मड़ा।" 30 मील टुरियै आए दे चंदू गी हून अपने कोठू तगर पुज्जना बी मुहाल होई गेआ हा। ओह्दे पैरें दी अश्कें मिट्टी गै किरी गेई ही। अपने कोठू बिच आइयै ओह् अपनी खट्टै उप्पर लेटी गेआ हा। 30 ब'रें दी नौकरी जि'यां नदी किनारे दी रुक्खड़ी ही, जेह्ड़ी इक्कै फांडे कन्नै पटोई गेई ही। 30 ब'रे पैह्लें ओह् इस शैह्रा बिच आया हा। ओह्दे ग्रां दा इक आदमी इत्थै नौकर हा। उस्सै ने इस नौकरी दी तक्क पाई ही। उ'नें दिनें चंदू दा नमां-नमां ब्याह् होए दा हा। कर्ज दिन राती बधी जा करदा हा। 1.25 रपेऽ म्हीने उप्पर ओह् नौकर होआ हा। साह्ब आपूं बी उ'नें दिनें 60-70 रपेऽ गै तनखाह् लैंदे हे। उ'नें दिनें उं'दा अपना बी ब्याह् नमां-नमां गै होए दा हा। चंदू दे दिखदे-दिखदे साह्ब दी तरक्की होई। कराए दे मकानै दे थाह्र अपनी नमीं कोठी बनी। कार आई गेई। इस घरै दी हर खुशी गी उन्न अपना गै खुशी मित्थेआ। इसदे दुखै गी अपना दुख समझेआ। परार जदूं साह्ब ठेकेदार कोला चंगी मुट्टी गुज्ज खाने दे अल्जामें बिच मुअत्तल होई गे, तां चंदू गी सेही होआ जि'यां एह् साह्ब दी इज्जत उप्पर नेईं, उसदी अपनी गैरत उप्पर बार होआ ऐ। इसी ना भुक्ख लग्गै, ना त्रेह्। चबारे चढ़ी बावे आह्ली माता बक्खी मूंह् करियै उसने दो छिल्लियां सुक्खियां हियां। "मां, इस घरा दा बड़ा चिर रिजक खाद्धा ऐ। अज्ज इसदी इज्जती पर बनी आई दी ऐ। तूं साह्ब गी ब्हाल कराई ओड़। में कदें तेरे कोला किश निं मंगेआ।" एह् अरदास करदे ओह्दी अक्खीं बिच्चा अत्थरू निकली आए हे। केईं बारी ते ओह् एह् बी भुल्ली जंदा जे इस घरै थमां दूर डालसर ग्रां ओह्दा अपना बी इक घर ऐ। इस्सै गल्ला दा केई बारी ओह्दी त्रीमत दुर्गी अक्खीं अत्थरूं आनियै उसी आखदी, "फौजी बी साल्लै च 2 म्हीने घर बोड़दे न। इक तुस ओ जे औंदे मुंढा नेईं ते जाने दी त्यारी पैह्लें करी ओड़दे। तुस ते जागत ञ्याणें गी बी भुल्ली गेदे ओ।" चंदू आखदा, डिरगी जनानी, तूं केह् जाने उत्थै मेरी केह् जिम्मेदारी ऐ? सारा घर मेरे उप्पर ऐ। कुतै द'ऊं दिनें आस्तै आई जां तां उत्थै अफरा-तफरी पेई जंदी ऐ। निक्के ते बड्डें दे चंदू-चंदू आखदे साह् सुकदे न।" ते ओह् डिरगी जनानी एह् सब सुनियै इ'यै सोचदी, "किन्ना मान ऐ इं'दा उत्थै। चलो, माड़े भागें च सुख नेईं सेही, पर इं'दी इज्जत ते ऐ।" "चाचू!" मुंडू ने आइयै बिजली बाली। चंदू ने दूई बक्खी पास परते दा हा। ओह् उ'आं गै लेटे दा रेहा। मुंडू ओह्दे खट्टै कोल जाइयै भुंञां बेही गेआ। बोल्लेआ, "चाचू, तूं जां करना?" ओह्दियां अक्खीं सिज्जी दियां हियां ते गला भरोचे दा हा। इस मांह्-मेटर जागतै गी चंदू ने गै अपनी जमानती उप्पर इत्थै नौकर रखाया हा। मुंडू ने चंदू दा मत्था छूहियै पुच्छेआ, "चाचू, तेरा मत्था भखे दा ऐ।" चंदू ने पास परतियै आखेआ, "पुत्तरा, किश हुट्टन होई गेआ ऐ। फ्ही हून तेरे इस चाचू दी उमर बी खरी होई गेदी ऐ।" मुंडू बल्लें-बल्लें चाचू दा मत्था चिक्कन लगी पेआ। "बचुआ, तूं जा, कम्म पेदा होना ई।" "चाचू, इस घर कदें कम्म मुक्का बी ऐ? जिन्ना करो, उन्ना थोड़ा। फ्ही इ'नें कदर बड़ी ऐ।" मुंडू तमशी पेआ। चंदू ने ओह्दे सिरै उप्पर हत्थ फेरदे होई समझाया, "नेईं पुत्तरा, इ'यां निं आखना। जित्थै रौह्ना, उत्थूं दा लून हराम निं करना। एह् जिंद काएं-कुत्ते निं खानी।" मुंडू ने परता दित्ता, "काएं-कुत्ते जोगी अपनी जिंद बचदी कुत्थें ऐ?" चंदू गी सेही होआ, मुंडू ने मत्था चिकदे-चिकदे औंगल ओह्दे कालजे कन्नै जाई छुआई ऐ। फ्ही दमैं चुप्प रेह्। "चाचू।" "जियो।" "साह्ब तरकालें बीबी होरें गी आखा दे हे जे चंदू कल्लै तगर इत्थै गै रौह्ग। पता की?" मुंडू ने पुच्छेआ। चंदू ने अपनी मुंडी ल्हाई ओड़ी। मुंडू बोल्लेआ, "साह्ब आखै करदे हे जे कल बड़ा कम्म ऐ ते फ्ही जिन्ने मते नौकर होङन, औने आह्ले मम्हानें उप्पर उन्ना गै उं'दा रोह्ब पौग।" एह् सनाइयै मुंडू हस्सी पेआ। बोल्लेआ, "चाचू, औने आह्ले परौह्ने पर साढ़ा रोह्ब, मेरा ते तेरा।" मुंडू फ्ही जोरै कन्नै हस्सी पेआ, पर चंदू निं हस्सेआ। मुंडू गी सेही होआ जे उसी इन्ने जोरें नेईं हस्सना लोड़चदा हा। इक दिन चाचू ने गै उसी समझाया हा, नौकरें गी इन्नी जोरें नेईं हस्सना चाहिदा। उस्सै ने मुंडू गी सब सिक्खां मत्तां दित्तियां हियां। कुसै गी पानी जां दुद्ध देना होऐ तां गलास उप्परा निं, ख'ल्ला फड़ना। साह्ब सामनै अक्खीं नीमियां रक्खनियां। चंगी, मंदी, किश बी आखन, घुट्ट भरी लैना। "चाचू, फ्ही कल्लै दे बाद तूं..." "सब किश ठीक होई जाग, पर तूं इत्थै मन-चित्त लाइयै कम्म करेआं। ते होर पुत्तरा, कुसै गी एह् निं सनायां जे मिगी इ'नें कड्ढी ओड़ेआ ऐ। कोई पुच्छग तां आखेआं, चाचू आपूं गै टुरी गेआ हा, शरीर माड़ा होई गेआ हा।" मुंडू दे सिरै उप्पर हत्थ फेरदे होई चाचू ने आखेआ, "पुत्तरा, इ'यै आखगा ना, इ'यै आखगा। पुत्तरा, मेरे लेई इन्ना हारा झूठ बोली ओड़ेआ, बोली ओड़ङ।" चंदू ने आखेआ, "तुई मंडली आह्लें मेरे बारै तैंथियां पुच्छनियां न। तूं चिंता निं कर चाचू।" मुंडू ने अपनी छाती उप्पर हत्थ टकाइयै आखेआ। चंदू ने ओह्दे दमैं हत्थ अपने हत्थें बिच लेई लैते। ओह्दी अक्खीं अज्ज गै मुंडू ने अत्थरू दिक्खे हे। ओह् आखै करदा हा, "मेरी इज्जत हून तेरे गै हत्थ बिच ऐ बच्चुआ।" मुंडू ने बिंद मुंडी मारियै आखेआ, "तूं चाचू चिंता निं कर, एह् मुंडू दी जबान ऐ।" "शाबाश पुत्तरा, मिगी तेरे उप्पर पूरा भरोसा ऐ। नेईं तां मंडली आह्लें..." कुतै बेल कड्ढियै इक मंदरै बिच शैह्रा दे एह् प्हाड़ी नौकर किट्ठे मिली बौंह्दे न। इ'यै उं'दी मंडली ऐ। चंदू इस मंडली दा मझाटला थम्म ऐ। मंडली बिच औने आह्ले मतें गी उस्सै ने नौकर रखाए दा ऐ। नमें औने आह्ले गी जिस बेल्लै ओह् सिक्ख मत्त दिंदा हा, तां एह् दोहा जरूर बोलदा, "पराधीन सुखने सुख नाहीं।" अड़ेओ, बगानी नौकरी बिच सुखने बिच बी सुख नेईं। सुख नेईं सेही, पर सौ सुखे थमां सक्खर ऐ इज्जत। तुस सुखै गी छोड़ो, इज्जत कमाओ। घर-घर टुकड़े खाने कोला इक थाह्र टिकियै अपना साह् बसाह् बनाओ। मिगी दिक्खो, 30 ब'रें दा इक्कै घर टिके दा ऐ। एह् सनांदे ओह्दी छाती इ'यां फुल्ली जंदी, जि'यां उस पर 30 तगमे टंगोचे दे होन। बीबी होर इन्ना जकीन अपने पुत्तरें-धियें उप्पर निं करदियां, जिन्ना मेरे उप्पर करदियां न। पर एह् जकीन असेंगी पुच्छो, कि'यां करी कमाए दा ऐ? पैह्लें-पैह्ल बीबी होरें अंगन-पसार नोट सुट्टी ओड़ने, गिनियै भनघट खलारी ओड़नी, पर केह् मजाल जे कदें अपने मनै बिच मैल आई दी होऐ। चंदू ने उट्ठियै लाटू सालेआ ते फ्ही लेटी गेआ। उ'न्नै सोचेआ, एह् गल्लां बी कदें छपैले ते छपदियां न। मंडली दे मशटंडे मुंहां पर नेईं, पिट्ठी पिच्छें ठट्ठे लाङन। बुड्ढा बड़ियां सिक्ख मत्तां दिंदा हा। हून उस स्हाब-बसाह् ते जकीनै दा केह् बनेआ? ते फ्ही घर जाइयै लाड़ी गी केह् आखना ऐ? 30 ब'रें च जोड़ी दी बरासत कि'यां करी गुआची गेई? सारी रात चंदू ने अक्ख निं मीटी। दूए दिन कोठी च बड़ी रुनक ही। साह्ब दे इक्कै-इक जागत मोहन गी दिक्खने गी ओह्दे होने आह्ले सौह्रिये आए दे हे। चिट्टी बर्दी लाए दे चंदू उ'नेंगी खाने-पीने दियां चीजां बरता दा हा। साह्ब सना दे हे, इंग्लैंड रेही औने कारण हून मोहन नौकरी दी बजाए किश अपना प्राइवेट कम्म करना चांह्दा ऐ। "वैरी गुड," मोहन दे होने आह्ले सौह्रे ने आखेआ। "आखर नौकरी ते फ्ही बी नौकरी ऐ। पराधीन सुख ने सुख नाही।" पर्दे पिच्छे खड़ोते दे चंदू दी अक्खीं एह् दोहा सुनियै अज्ज छलकी पेइयां। साह्ब आखा दे हे, "में मोहन गी साफ आखी दित्ता भई मेरी जिन्नी तफीक ऐ ही, में तेरे उप्पर खर्च करियै तुई हीरा बनाई दित्ता ऐ। हून बाकी दे दूए खर्च उइयै जोरी देग जेह्ड़ा तेरी कदर पाग।" फ्ही ओह् आपूं गै हस्सी पे। मोहन दा होने आह्ला सौह्रा सच्चें गै कोई असल जोरी हा। बोल्लेआ, "वर्मा साह्ब, इस हीरे दी कदर में पाई लेई ऐ। मिगी सब किश मंजूर ऐ। तुस दस्सो, मोहन गी अपना कम्म स्टार्ट करने आस्तै किन्ना सरमाया चाहिदा ऐ?" साह्ब ने मोहन दी माऊ बक्खी दिक्खेआ। उ'न्नै मेजा उप्पर अपना हत्थ पुट्ठा मारी ओड़ेआ। साह्ब ने दिक्खेआ, पंज औंगलां। चार टिमकड़े अपने कोला बनकांदे होई उ'नें बड़े बपारी ढंगै कन्नै आखेआ, "5000 कोला घट्ट केह् कम्म स्टार्ट होग?" मोहन दे होने आह्ले सौह्रे ने साह्ब दा हत्थ अपने हत्थ च लेइयै आखेआ, "मंजूर, मोहन अज्जै कोला साढ़ा होआ।" चंदू गी सेही होआ, जेह्ड़ा बखार उसी कल तरकालें चढ़ेआ हा, ओह् हून सर-सर करियै पलें खिनै च उतरी गेआ। उ'न्नै सोचेआ, "हून ते अपना गै धर्म इस घर पानी पीने दा नेईं रेहा।"